हमारे पति के प्राण की रक्षा कैदा माई। जिस वट सावित्री माता की पूजा करती है, उन्हीं के पूजन के दिन आराधना अपने पति के प्राण खोने से नहीं बचा पाएगी। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म जय वट सावित्री मैया के ऑफिशियल ट्रेलर के रिव्यू बा, जो कि एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर 2 मार्च के रिलीज़ भई रहे। तो स्टार कास्ट के सबसे पहले बात कर लेता नहीं। स्टार कास्ट में बड़े प्रीति शुक्ला, सुभी शर्मा, अंजना सिंह, मणि भट्टाचार्य, रक्षा गुप्ता, अंशुमन सिंह राजपूत, प्रकाश जैस, संजय पांडे, मनोज टाइगर, अनूप अरोड़ा और भी अनेकों कलाकार बड़े, जो कि आप लोगन के भरपूर मनोरंजन करी हैं। तो ई फिल्म के डायरेक्टर बाड़े संजय श्रीवास्तव जी और एक प्रोड्यूसर बाड़े अपूर्वा और अंशुमन सिंह, मोनिका सिंह जी। तो एक प्रोड्यूसर बाड़े एंटरटेन रंगीला पर ट्रेलर रिलीज हो चुकल बा, आप लोग जाके देख सकतानी। तो जैसन कि आप सब नाम सुन के ही ई चीज़ समझ सकतानी कि एगो भक्ति वाला फिल्म बा ई, और वो भक्ति हो रहल बा वट सावित्री मैया जी के। जी हाँ, तो कहानी कुछ ऐसन बा, एगो पति पत्नी होखेला, ओकरा संतान जितना भी होखेला वो मौत के साथ ही, जन्म के साथ ही मौत हो जाला। तो ऐसे बहुत ही ज़्यादा दुखी होला। तब वो एगो तांत्रिक के पास जाली और वहाँ पर भी दिखावेले। तो उनका जितना भी बच्चा होला, उनका कहला कि तुमके पुत्र दोष लागल बा, तो ये जितना बच्चा होई ये सब ऐसे ही होई और सबके मृत्यु होते रही। तब वो वट सावित्री के व्रत करेली, तब उनका एगो बेटी के प्राप्ति होला। तब वो साधु के दिखावल जाला, तो कहली कि एकर दीर्घ आयु बा और ये लंबा समय तक जी। तब खुश होले, सब कुछ अच्छा से चलेले। और उहे लइका यानी कि वो बेटी जब बड़ा होखेले, तब ओकर एगो लइका से बियाह होखेला। तब उहे संकट ओकरा पर आ जाला कि ओकर पति के आयु के बहुत ही कम समय बा, 1 साल के भीतर ही एकर मृत्यु हो जाई। और तब उ अपन पति के बचावे खातिर खूब ही पूजा पाठ करेली, वट सावित्री मैया के पूजा करेली और कहेली जे तरीका से सती अपन पति के प्राण यमराज से बचा के ले आली, वही तरीका से हमरो पति के रक्षा करें। लेकिन ई ट्रेलर में एगो बहुत ही गलत एंगल दिखावल गइल बा कि अगर कोनो एगो देवता के पूजा हो रहल बा तो दूसर देवी देवता हो से नाराज हो रहल बा कि एके काहे ज़्यादा पूजा हो रहल बा। तो हिंदू जो देवी देवता बा ओकर एक तरह से अपमान भी कह सकता नहीं आप लोग कि अपमान कर रहल बा ई ट्रेलर। काहे से कि कोनो भी देवी देवता चाहे भगवान ऐसे केहू से नाराज ना होखेला कि हमार पूजा ना हो रहल बा, ओकर पूजा हो रहल बा। और उ चीज़ एमे दिखावल गइल बा कि पार्वती मैया, लक्ष्मी मैया और साथ में जौन बाड़ी सरस्वती मैया जी देख रहल बाड़ी, ई लड़की के परीक्षा ले रहल बाड़ी और कह रहल बाड़ी कि जो ना दिन ओकर व्रत करबे वही दिन ओकर पति के मृत्यु हो जाए। तो ये बहुत ही गलत चीज़ लागेला एंगल में। आप लोगन के याद हो बहुत पहले एगो फिल्म बने रहे हिंदी में जय संतोषी माँ, वो में सेम चीज़ दिखावल गए रहे। तो वही चीज़ दिखाए के में कोशिश कल गई बा। तो ई वाला एंगल ना डाले के चाहिए कोनो भी फिल्म में कि कोनो देवता ही आपस में एक दूसरा से जलन करेला, वो भगवान बाड़े, इंसान ना बाड़े। बाकी बात करी कहानी की स्टोरी के आगे, तो कहानी चलेला और ओकरा बाद बतासा चाचा अपन बाड़े में यमराज बन के आयल। तो उ देख के आप लोगन के पता चली कि का वो लड़की के सुहाग बचेला कि ना बचेला और कैसे कैसे का दिक्कत ओकरा खातिर पैदा होला, कौन बीमारी ओकरा पति के और कौन कौन संकट होला, ये सब कुछ आप लोगन के पता चली ट्रेलर देखला के बाद में। लेकिन अभी आप लोग ई जाके ट्रेलर एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर देख सकतानी और फिल्म भी बहुत जल्द यूट्यूब पर आ जाई। तो उहो जैसी आई आप लोगन के ओकरो खबर कर देम और टीवी पर भी बहुत जल्द आए वाला बाड़ी। तो ओकर अपडेट आप लोगन के मिलते रही। बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।